खुटन जो वॾो ढिग हुजे ऐं उन ढिग में का पेर जी का तारी हुजे या जेको आहे कब्र जी का तारी हुजे जंहिंजे चौधारी फुटियूं पयूं हुजनि कब पई हुजे ऐं विच में उहा तारी हुजे जेको आहे सो कब्र जी या पेर जी कंदड़ वारी हुजनि उन फुटन जे ढिग मां कब जे ढिग मां उनखे छिके कढबो त उहा लीरू लीरू थींदी उहा जेका फुटी आहे लीरू लीरू थींदी पाण सां गॾु उहा छापर उन फुटीअ खे बि छिकींदी ईंदी मुस्तफा फरमायो फासिक फाजिर जो रूह इहे कम कयो वेंदो आहे शाल रब मुस्तफा जे सदके का महिरबानी फरमाए नबी से फरमा मोमिन जो रूह इहे कब्ज़ थींदो ॼण त मखण मां वार सुभान अल्लाह मखण मां वार सोलो या फुटन जे ढग मां नीकर सोलो ॻाल्हायो न मखण मां वार सोलो निकिरे न पोइ इन जे लाइ नमाज़ पढ़ो अल्लाह खे राज़ी कयो कूड़ खां गिला खां शराब खां जुआ खां पंहिंजे पाण खे बचायो फुज़ूल वक़्त पंहिंजो गार गंद में न गुज़ारियो रब करीम ॾींहं राति में 5 नमाज़ूं फर्ज़ कयूं आहिनि उहे पढ़ मस्जिद आबाद कर मुस्तफा ते पयो दुरूद पढ़ नबी पाक जे सदके रब महिरबानी फरमाईंदो ओ मुंहिंजा दोस्त दीन मुस्लमान भा अल्लाह सी आमिना जे लाल खे मोकिलियो मुस्तफा बि रुगो नबूवत जो न ख़त्मे नबूवत जो ताज पाया छाजो साईं ॻाल्हायो छाजो ख़त्मे नबूवत जो ताज पाए आयो माना 1.25 लख नबी कबो बेश आया से आया दरवाज़ो खुलियल हुयो मुस्तफा करीम अची दरवाज़ो बंद कयो दरवाज़ो बंद करे हबीब उनखे तालो हयो मुस्तफा पंहिंजे नबूवत जी मोहर हणी छॾी हाणे अहिड़ी मोहर लॻी वई जो कानून हुजे अंग्रेज़नि जो पछू हुजे कादियान जो को भागो तर हुजे पर उहो नबूवत जे लाइक़ कोन्हे को छो त जेके नबी हा उहे अची विया असां ई तव्हांजो महबूब ख़त्मे नबूवत जो ताज पाए आख़िरी नबी बणिजी ख़त्मे नबूवत जो मालिक बणिजी हिन दुनिया ते आयो मुस्तफा करीम खे रब सरापा मौजज़ो बनाए मोकिलियो पर 2 मौजज़ा वॾा ॾिनई घणा सही 2 मौजज़ा वॾा ऐं उहे 2 मौजज़ा नबी पाक जी उम्मत जे हवाले सां छो त मुस्तफा करीम जी नबूवत क़यामत ताईं के अहिड़ा मौजज़ा हुजनि जेके क़यामत ताईं हलल दुनिया तरक़्क़ी करे मादी ज़मानो वञी आसमान ते पुॼण जी दावा करे चंड ते पहुचण जी दावा करे चंड ते प्लांट वठण जी जेको आहे दावा करे चंड ते ज़मीन ठाहिण जी वञी दावा करे हबीब जी ज़ात बाबरकात उन खां अॻे अचे मुस्तफा पंहिंजे ख़त्मे नबूवत जो ऐलान करे ऐं उन दौर में जॾहिं हबीब आया हा उन ज़माने में मक्को मदीनो अरब जा इलाइक़ा उन्हनि खे अरबी ॿोली ॻाल्हाइण में नाज़ हो वॾा शाइर हा फसीह हा बलीग हा जिनखे वॾी जेको आहे सो महारत हुई अरबी ॻाल्हाइण में अल्लाह जी ज़ात बाबरकात आमिना जे लाल खे क़ुरान पाक जो मौजज़ो अता फरमायो कहिड़ो मौजज़ो तो क़ुरान पाक जो कहिड़ो मौजज़ो सही क़ुरान पाक जो मौजज़ो अल्लाह सी जल शान अता फरमायो क़ुरान सिर्फ़ हिकिड़ो किताब कोन्हे क़ुरान अल्लाह जो कलाम आहे तो अल्लाह जो कलाम आहे मुस्तफा करीम जी ज़ात बाबरकात नाज़िल थियो वॾा शाइर बलीग फसीह हुया बलागत ऐं फसाहत जा माहिर हा क़ुरान उनखे चैलेंज कयो व इन कुंतुम फी रैबिन मिम्मा नज़्ज़लना अला अब्दिना फातू बिसूरतिन मिन मिस्लिही वदऊ शुहदाअकुम मिन दूनिल्लाह इन कुंतुम सादिक़ीन जेकॾहिं तव्हां
के कुरान पाक में शक आ अल्लाह जो कलाम कोने त पो अचो नंढड़ी का हिकड़ी सूरत ठाहे ॾेखारियो का इन्ना आतैना कल कौसर जहिड़ी सूरत का वल असर या कुल वल्लाह जहिड़ी का सूरत नंढड़े में नंढड़ी का सूरत ठाहे ॾेखारियो तव्हां ठाहे ॾेखारियो जेका कुरान पाक जो मुक़ाबिलो करे खुदा जो कसम अल्लाह चैलेंज ॾिनो रब फरमाए जिन खे न पूजो था पुट इहे के कम जा कोने इन्हनि खे सॼी दओ तॾहिं बि इहे तव्हांजी मदद कोन कंदा तव्हां पंहिंजो चोटी जो ज़ोर लॻाईंदो तव्हांखे इहा कान थींदी जेकॾहिं तव्हांखे बचणो आहे जहन्नम जे अज़ाब खां त अचो क़ुरान ते ईमान आणियो मुस्तफ़ा करीम जे कड़ लॻी हबीब जी गुलामी इख्तियार कयो क़ुरान पाक जहिड़ो किताब तव्हां न ठाहे सघंदो अॼु ताईं वॾा वॾा शाइर अरब में पैदा थिया पर क़ुरान पाक जहिड़ो को किताब न आयो किताब त कोन आयो पर इन्हनि नभागनि कॾहिं जेको आहे सो कहिड़े मुल्क में कॾहिं कहिड़े मुल्क में बदकिस्मती सां पाकिस्तान में असांजे सिंध में बि कई अहिड़ा नभागा पैदा थिया आहिनि जेके क़ुरान पाक जी बेहुरमती कनि कॾहिं क़ुरान पाक खे नज़र आतिश कयो पियो वञे कॾहिं क़ुरान पाक खे मथां ई कंहिं बिल्डिंग सां उछलायो पियो वञे कॾहिं क़ुरान पाक मां आग लाहौर खे जेको आहे शहीद कयो पियो वञे बरमला अलल ऐलान यानी सिर्फ तोखे तुंहिंजे ईमान जो इहो थर्मामीटर रखी तुंहिंजी चकास कई पई वञे त तुंहिंजो मुस्तफ़ा ते ईमान केतिरो आहे तूं क़ुरान खां परे त कोन थी वेंदे क़ुरान पाक खे छॾे त कोन ॾींदे ओ मुस्तफ़ा करीम जा गुलाम ओ हबीब जा उम्मती ओ मुस्लमान कलमे पढ़ण वारा खुदा जो कसम तूं क़ुरान पाक खां परे थी वई हिकु त क़ुरान पढ़ियल नाही त पढ़ण जी कोशिश ई कोन थो करी वरी जेकॾहिं पढ़ियल आहीं त तो वटि टाइम कोन्हे को त कहिड़े टाइम ते तूं क़ुरान पाक जी तिलावत करी गाना ॿुधण जे लाइ टाइम आहे फिल्मूं ॾिसण जे लाइ टाइम आहे मोबाइल हलाइण जे लाइ टाइम आहे दुकान ते वेही कचहरी करण जे लाइ टाइम आहे पर तो वटि अधु कलाक बि कोन्हे को त उहो अधु कलाक क़ुरान खोली ऐं क़ुरान पाक पढ़ी तरब करब करीम तुंहिंजे कारोबार में बि बरकतूं अता फरमाए तरब तुंहिंजे सीने खे बि कुशादो फरमाए वरी उहो त ठहियो पाण त कोन पढ़ूं रहंदो वरी कुआरी खणी मदरसनि जे पोयां हुजूर सभिया सारा सिंधी लदा क़ौम परस्त मुल्हिद पाण त न पढ़ण वरी ॿियनि जे कढ अवाए मदरसा छा ॾींदा अवाए मस्जिदूं छा ॾींदियूं अवाए मुला छा ॾींदा अवाए आलिम तव्हांखे छा ॾींदा असीं क़ौम परस्त तव्हांखे सिंध जो दर्स था ॾियूं असीं तव्हां सिंध पोइ आहे आमना जो लाल अॻे आहे नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक ताजदारे खत्म नबुव्वत जिंदाबाद जिंदाबाद तारे खत्म नबुव्वत जिंदाबाद जिंदाबाद ओ मुझा दोस्त सदीद मुसलमान भा असां ई तव्हां जो ईमान कमज़ोर जे करे थी चुको आहे त पोइ असां मस्जिदूं छॾे ॾींदासीं मदरसा छॾे ॾींदासीं हाफ़िज़ कारी आलिम छॾे ॾींदासीं ये छॾे ॾींदासीं त पोइ उनजो समर असांजे अॻियां हूंदो पोइ को क़ुरान पढ़ण वारो कोन हूंदो को हाफ़िज़ थियण वारो कोन हूंदो हाफ़िज़ त परे जी ॻाल्हि आहे पर को नाज़रा पढ़ल बि कोन हूंदो यहूदी इहो ई था चाहिनि ईसाई इहो ई था चाहिनि कादियानी मरदूद लईन इहो ई था चाहिनि त मुस्लमान क़ुरान खां परे थिए तॾहिं जेको आहे मां गारंटी सां चवां थो ही जेके गुस्ताखी जा वाक़िया थियनि था चाहे उहा सहाबा जी गुस्ताखी हुजे आलिम जी गुस्ताखी हुजे क़ुरान जी गुस्ताखी हुजे या मुस्तफ़ा करीम जी गुस्ताखी हुजे मां गारंटी सां चवां
थो त इन जे पसे पर्दा कादियानी मुलविस आहिनि कादियानी साम्हूं अची वार न कंदा छो त साम्हूं जे करे को चवंदो मां कादियानी आहियां मां अहमदी गैर मुस्लिम आहियां त सादो सूदो मुस्लमान परे थींदो पर हू चवंदा न नालो अब्दुल जब्बार केरा के मां मुस्लिम अहमदी आहियां मुस्लिम अहमदी सादे सूदे माण्हू वीचारे खे कहिड़ी ख़बर त अहमदी छा आहे मुस्लिम अहमदी छा आहे पोइ चवंदो यार नालो त अब्दुल जब्बार अथव नालो त चङो अथसि पोइ माण्हू बि चङो हूंदो अब ईअं कोन्हे जेकॾहिं चवे थो न मुस्लिम अहमदी मुस्लमान आहे त चवंदो मां मुस्लमान आहियां हबीब जो उम्मती आहियां मुस्तफा करीम ते कलमो थो पढ़ा पर जेको अहमदी करे थो पाण सां त मुस्लिम अहमदी आहियां माना इहो नबी पाक खे आख़िरी नबी कोन थो वञे इहो चइजो न काको कानू जेको कादियानी हो मिर्ज़ो गुलाम अहमद उहो बि जेको आहे सो नबी आहे नबी सही सां नबूवत में उहो बि शरीक आहे नबी सीधी नबूवत पुरानी थी वई पोइ ही बि जेको आहे काको गॾु लॻी पियो मां बि जेको आहे नई का ॻाल्हि कयां ऐं मां बि नबी सी सां गॾु नबूवत में शरीक थिया शराकतदार थिया मौजादा कूड़ो कूड़े जो पुटु आहे रहमतूं हुजनि उन्हनि आलिमनि जे मथां जय्यद उलमा जे मथां शाह अहमद नूरानी अल्लामा अब्दुल सत्तार नियाज़ी अल्लामा अब्दुल मुस्तफा आज़मी रहमतुल्लाह तआला अलैहिम जन पाकिस्तान जे आईन में इहा ॻाल्हि शामिल करे छॾी त कादियानी काफ़िर आहे तो कादियानी ॻाल्हायो कादियानी ऐं मौजादा या का आम ॻाल्हि कान्हे का मथां चओ त यार मुला नफ़रत फैलाइनि असांजो ख़त्मे नबूवत ईमान जो बुनियाद आहे ईमान जो असास आहे जेकॾहिं ख़त्मे नबूवत ईमान आहे त असांजूं नमाज़ूं बि क़बूल असांजा रोज़ा बि क़बूल असांजूं ज़कातूं बि क़बूल असांजा हज ख़ैर ख़ैरातूं बि क़बूल आहिनि पर जे ज़र्रे बराबर बि असांखे को शक शुबो आहे ऐं ख़त्मे नबूवत जा असां मुनकिर या मुनकिरनि सां साथियारी असां था रहूं त बाबा बेटा आहिनि वीचारा मुस्लमान आहिनि पर उहो अहमदी आहिनि चङो भलो उन्हनि खे जेकॾहिं असां चयो असांजूं नमाज़ूं वयूं असांजा रोज़ा वया असांजूं ज़कातूं वयूं असांजा हज वया इहो मां नथो चवां क़ुरान थो चवे सुभान अल्लाह सुभान अल्लाह अल्लाह सी जल शानु जी लात बाबरकात फरमायो ला तजहरू बिल कौल कजहर बादिकुम लिबादा अल्लाह जी लात बाबरकात फरमा मुस्तफा करीम के ये सॾु न कयो जीअं तव्हां हिक ॿिए खे सॾु कंदा आहियो जेकॾहिं तव्हां ईअं कंदो अन तहबत अमालुकुम व अंतुम ला तशउरून महबूब जी ज़र्रे बराबर भी जेकॾहिं तव्हां गुस्ताखी कई तव्हां जूं नेकियूं तव्हांजा अमल तव्हांजो नमाज़ूं ज़ाया थी वेंदियूं तव्हांखे ख़बर ई कान पवंदी उहा कलमे जा ॿ जुज़ आहिनि हिकिड़ो जुज़ ला इलाहा इल्लल्लाह त उनजो ॿियो जुज़ आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह ला इलाहा इल्लल्लाह माना अल्लाह खां सिवा को बि इबादत जे लाइक़ नाहे त मुहम्मदुर रसूलुल्लाह जी माना मुहम्मद अल्लाह जो रसूल चओ मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे उन सां रिसालत में नबूवत में को शरीकदार कोन्हे कंहिंजी ज़रूरत ई कान्हे का मुस्तफा करीम अल्लाह जी ज़ात बाबरकात जो आख़िरी नबी बणिजी आयो आहे ओ मौजादा मां अर्ज़ पे कयो अहिड़ा कादियाननि जी इहा माना अप्रोच आहे उन्हनि जी इहा हिकिड़ी जेको आहे मिशन प्लानिंग आहे त अहिड़ा हरबा हलाए जंहिंजो मुस्लमान नबी खां परे थियनि क़ुरान खां परे थियनि कोई रोज़ बरोज़ महीने 6 महीने करे नबी सिंह जी गुस्ताखी करे साहबनि जी गुस्ताखी करे आले बैत जी गुस्ताखी हैदराबाद में हिकिड़े निभागे को 7-8 मंज़िल तां क़ुरान पाक हेठो छलायो ॿिए कंहिं ॿाहिरि मुल्क में फ्रांस वारो मुल्क हो जंहिंमें सरेआम अंग्रेज़ क़ुरान पाक खे हीअं शहीद पियो करे कोई फुटेज जेको आहे आया किथे जेको आहे क़ुरान पाक खे नज़र आतिश कयो पियो वञे
माना ये कुरान पाक खां परे चढ़ असां वारा लिबरल असां वारा कौम परस्त कहिड़ा विभाग न कलमो पढ़ियो कहिड़ो कोन पढ़ियो चङो थियण जो नाला वरी मुस्लमाननि वारा तंहिंजे तलू मलई भीलू मल अहिड़ा के नाला रखी जॾहिं जानी छुटी पए हा जहिड़ो खमीर हो उन साईं जेको आहे सो वञी मिलिया ओ मौजा दा असांजो उन्हनि सां ताल्लुक न आहे असांजो ताल्लुक आमिना जे लाल सां हुजे असांजो ताल्लुक मुस्तफा जी ज़ात सां हुजे मां तव्हांखे जेकॾहिं ॿ टे ॻाल्हियूं ॿुधायां पियो त इहा बरकत मदरसे जी आहे साईं हाफ़िज़ अली गुल वेठो आहे इहा बरकत मदरसे जी आहे हाफ़िज़ नूर मोहम्मद वेठो आहे त बरकत मदरसे जी आहे साईं बरकत नाले वारो पाण बरकत वेठो आहे त इहा बरकत मदरसे जी आहे माना ही मदरसा ई आहे इदारा ई आहिनि जेके हाफ़िज़ पैदा कनि था कारी पैदा कनि था आलिम पैदा कनि था मौजा दीन जो सिलसिलो इन्हनि सां हले पियो ऐं जेकॾहिं इहे इदारा बंदि थी वञनि मदरसा बंदि थी वञनि क़ुरान पाक जी तालीम बंदि थिए पर मां चवां थो त अहिड़ा मुजाहिद हूंदा त मदरसा बंदि कोन थींदा हाजी साहब जहिड़ा साईं जेको आहे जमीन साहब जहिड़ा हामिद साहब जहिड़ा महिनती माण्हू हूंदा त इहे जेको आहे सो मदरसा बंदि कोन थींदा बल्कि क़ुरान पाक जी माना आहे क़ुरान उहो किताब जेको बार बार पढ़ियो वञे हमेशा पढ़ियो वञे तॾहिं ग़ुलाम नबी मैसर फरमायो क़यामत कॾहिं न थींदी जैसी क़ुरान हूंदो रब जो कसम सलामती रब जो कसम सलामती ही सारो जहान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी क़ुरान हूंदो मत ॿियूं ही बादशायूं फिरंदो ईंदो ज़मानो मत ॿियूं ही बादशायूं फिरंदो ईंदो ज़मानो पर हिन सुखिणीअ जो हरदमे हिन सुखिणीअ जो हरदमे साॻियो ईशान हूंदो क़यामत कॾहिं न थींदी जैसी क़ुरान हूंदो इमामुल आरिफ़ीन हज़रत सिरोज़ घणी रज़ी अल्लाहु ताला अन्हु पंहिंजी मलफ़ूज़ा शरीफ़ में लिखियो आहे पाण फरमाईंदा जेसिताईं क़ुरान पाक पढ़ण वारा हूंदा अल्लाह मख़लूक़ खे पियो खाराईंदो सुभान अल्लाह तेसिताईं मख़लूक़ जी रोज़ी बंदि कान थींदी जेसिताईं क़ुरान पाक पढ़ण वारा हूंदा ऐं जंहिं ॾींहुं क़ुरान पाक पढ़ण वारा ख़तम थिया उन ॾींहुं क़यामत अची अल्लाह सी जल शान असांखे बि क़ुरान पाक जी ख़िदमत जो जज़्बो अता फरमाए मदरसे सां ताआवुन कयो मां बेली थियो पंहिंजी औलाद खे मदरसे में छॾियो उहा औलाद तव्हांजी नादरा पढ़े नादरा पढ़ण खां पोइ शौक़ ज़ौक़ हुजे पंहिंजी औलाद खे जेका चालाक हुजे होशियार हुजे ज़हीन हुजे पर पंहिंजे नींदर खे पंहिंजी नियाणीअ खे क़ुरान पाक जो हाफ़िज़ बणायो मुस्तफ़ा फरमायो क़यामत वारे ॾींहुं हाफ़िज़नि जे माउ पीउ खे सोना ताज पाराया वेंदा जिनजी रोशनी सिज खां बि मथे हूंदी नबी सिंह जो मौजूदो आहे क़ुरान तो नबी सिंह जो मौजूदो आहे जेको अॼु ताईं आहे क़यामत ताईं हूंदो ख़तम कोन थींदो इन जहिड़ो ॿियो को किताब कोन ईंदो ॿियो मौजूदो मुस्तफ़ा करीम जो महराज हबीब जे ज़माने में त सवारी ही उठ जी सवारी घोड़े जी सवारी खच्चर जी रस्ता कच्चा सहूलतूं हुयूं कोन या वरी समुंड में माण्हू चढ़े त ॿेड़ीअ जी या वधि ॿेड़े जो कोई ॿेड़ो वॾो जहाज़ ठहियल हुजे उनजी सवारी समुंड में दरियान में कई वेंदी हुई पर मुस्तफ़ा जी नबूवत जो क़यामत ताईं आहे त अल्लाह
सी पंहिंजे महबूब खे लामकान ते घुराए रब फरमा मुंहिंजा महबूब तूं आख़िरी नबी आहे तो ते नबूवत ख़तम आहे तूं ख़ातमुन नबीयीन आहीं तो खां पोइ को न नबी ईंदो न कोई तो खां पोइ ॿियो को मौजज़ो ईंदो बेशक माण्हू अहिड़ा अहिड़ा कहा माण्हू ज़हीर ईंदा जेके लोह खे आसमान में उॾारींदा जहाज ठाहींदा राकेट ठाहींदा जेको आहे हवाई जहाज ठाहींदा जंगी जहाज ठाहींदा अहिड़ियूं जेको आहे शयूं ठाहींदा चंड ते पहुचण जी दावा कंदा मुस्तफ़ा हिन मादी दौर में जॾहिं उठ घोड़े जी सवारी आहे तूं बुराक ते सवार थी अची मां अल्लाह जो दीदार कर दुनिया जी जिते सोच बि कान वेंदी मुस्तफ़ा तुंहिंजा उते कदम लॻी वेंदा इहो महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जो छा आहे चओ मेराज महबूब जो मौजज़ो आहे ऐं मौजा बदकिस्मतीअ सां अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात अल्लाह सी जल शानो जी ज़ात बाबरकात जेके ईमान वारा सच्चा मोमिन कामिल ऐं मां चवां थो त शुक्र उहे शुक्र करणु खपे जिन जो नज़रियो अक़ीदो अहले सुन्नत व जमात चाहे सी तो अहले सुन्नत व जमात जो अक़ीदो आहे त मुस्तफ़ा जो मेराज हक़ चाहे हक़ हिक ॻाल्हि नंबर 2 नबी पाक जो मेराज जिस्मानी आहे चाहे रूहानी न जिस्मानी नंबर 3 नबी पाक जो मेराज जागंदे आहे निंद में न ख्वाब में न हबीब अलैहिस्सलातु वस्सलाम जो मेराज ख्वाब में कोने नबी पाक जो मेराज जागंदे आलम बेदारी में आहे और हिकड़ा चवन था त नबी से बेदारी में न ख्वाब में मेराज कयो ॿिया चवन था नबी से जो जिस्म मक्के में हो नबी से जो रूह मेराज करे आयो वरी हिकड़ा इहो बि चवन था त सिदरतुल मुंतहा ताईं नबी से वियो उते रुगो हज़रत जिब्रील खे ॾिसी आयो असली सूरत में इहो नबी से जो मेराज आहे इन खां मथे ॿियो को मेराज कोन्हे जॾहिं त असां जो अक़ीदो आहे त नबी पाक रूह ऐं जिस्म सां गॾु निंड ख्वाब में न बल्कि जागंदे सिदरा ऐं सतई आसमान हेठि आहे मुस्तफ़ा लामकान ते वञी रब जो दीदार करे मोटी आयो सिंध जे सूफ़ी जे सरकार भेटाई घोट तॾहिं फरमायो भेटाई घोट रहमतुल्लाह अलैह फरमाए थो तुम बेरे जे तंद जी हुई अकेली पचार कोड़े कीरत आईया माझी पनियादार गन कर हम बाहर गाइयो सारी संभग मार पर तोखे घोट घुराइयो खिलवत ले खंघार आओ मथामू मंगना चढ़ी दुर्द्वार अत्तहियातु लिल्लाहि वस्सलावातु वत्तय्यिबात ये परूर जिम बचार अस्सलामु अलैका अय्युहन नबियो खिली कई खीकार पोसयो सब संसार तबुल नहीं मोहम्मद करीम के अल्लाह जा नबी दुआऊं घुरंदा विया मौला दीदार करा रब पंहिंजो जलवो ॾेखार मौला पंहिंजो दीदार करा पंहिंजो जलवो ॾेखार पंहिंजी ज़ात ॾेखार अल्लाह सी जल शानो नबीअ खे जवाब ॾिनो तव्हां में ताक़त नाहे तव्हां नथा ॾिसी सघो मूसा अलैहिस्सलाम खे बि चई लन तरानी मूसा तो में ताक़त नाहे जो मुंहिंजो जलवो ॾिसी सघी मौला पोइ केरु ॾिसंदो गोया के कंहिं शाइर लफ़्ज़नि में जवाब ॾिनो न तू देखे मुझे मूसा न चश्मे अंबिया देखे न तू देखे
मुझे मूसा न तू देखे मुझे मूसा न चश्मे अंबिया देखे मुझे देखे तो ऐ मूसा मोहम्मद मुस्तफा देखे न तू देखे मुझे मूसा मूसा तो में ताकत ना है जो मुखे ॾिसी केर ॾिसंदो हे ॾिसे त मुखे मोहम्मद मुस्तफा ई ॾिसंदो हबीब जी ज़ात मां बरकात खां सवा ॿियो केर मुखे कोन थो ॾिसी सघे महराज छाजे लाइ करायो वियो अल्लामा आलूसी बिन मुफस्सिर लिखियो आहे 1.25 लख नबी आया हर नबी दावा कई छा कई छा कई दावा कहिड़ी आहे उन जी चओ ला गजी गजी वञे आवाज़ सां ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह अल्लाह का सवा को बे इबादत जे लायक नाहे हर नबी का कौम पुछा कई आदम तू चवी तो त अल्लाह आहे तू ॾिठो न मौको ॾिठो तू न ॾिठे ईमान ऐं नूह चवी तो त अल्लाह आहे पर अल्लाह जे हुजण ते तो रब ॾिठो न मूं कोन ॾिठो ऐं प्यारा इब्राहिम तो ॾिठो न मान ॾिठो ऐं प्यारा मूसा तो रब खे ॾिठो मूसा अलैहिस्सलाम चवे मान ॾिठो ईसा अलैहिस्सलाम ताईं सवाल ईंदा आया वाह आमिना जा लाल तुंहिंजो शान रब करीम मुस्तफा के मेराज ते घुराए पंहिंजो दीदार कराए रब फरमायो हबीब तोखां जाके सवाल कोन कयो पर सवाल खां अॻे जवाब तो वटि हुजे तोखां जे करे को पुछा करे अल्लाह आहे तू चवी हा अल्लाह आहे ॿिन खां पुछा कई भई रब तो ॾिठो ॿिन चयो न असां कोन ॾिठो मुस्तफा तोखां सवाल ते त तो ॾिठो तू चवी हा रअयत रब्बी अज़्ज़ व जल्ल बिअैन यर्वासे मां हिन मथे वारनि अखियुनि सां रब जो दीदार करे आयो आहियां ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जे करे दावा आहे त उन जो दलील आमना जो लाल पाण वा उन जो दलील मुस्तफा जी ज़ात मां बरकात पाण नबियन रिसुम कयूं त मौला दीदार करा रब जवाब मना कई त तव्हां मुंहिंजो दीदार नथा करे सघो मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम खे मां चवंदो आहियां त मोचड़न खयो त मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम मूसा अलैहिस्सलाम खे चयो यसअल अहलुल किताब अन तुनज़्ज़िल अलैहिम किताबन मिनस समा फक़द सअलू मूसा अकबर मिन ज़ालिक फक़ालू अरिनल्लाह जहरतन ऐ मुंहिंजा महबूब ही किताबी अहले किताब तोखां सवाल था कनि मुतालबो था कनि त असीं किताब खे नाज़िल थींदे तुंहिंजे मथां ॾिसूं तो वटि हिकिड़ो किताब हुजे जीअं सहीफ़ो मूसा अलैहिस्सलाम खे तौरात मिलियो इंजील ईसा अलैहिस्सलाम खे मिलियो ज़बूर दाऊद अलैहिस्सलाम खे मिलियो ईअं हिकिड़ो किताब सहीफ़ो तव्हांजे मथां लहे असीं ॾिसूं ऐं मुंहिंजा महबूब घबराए न तोखां तुंहिंजे इन किताबनि खां वधीक मूसा अलैहिस्सलाम जा उम्मती निभागा जिन मूसा अलैहिस्सलाम खे चयो हो त अरिनल्लाह जहरतन असांखे अल्लाह ज़ाहिर ॾेखार असां अल्लाह खे ॾिसूं ऐं अॼुकल्ह बि हिकिड़े जेको आहे के माधे खे इहो जेको आहे माना पेट में वीलो थियो आहे ऐं उहो चवे पियो त अन ॾिठे अल्लाह खे असां न मञूं न बागा तुंहिंजे न मञण सां थींदो छा तोखे ॾिठल मिले त चप सुजल वञी भॻवान ॾिस दूर न बटंदो आहे हया तव्हांखे वेझो आहे उते जेको आहे हिननि जो मेलो लॻंदो आहे रामलो न रामले में पियो हूंदो वञी ॾिसो हुनखे वञी राम राम कर
तू अण ॾिठे अल्लाह के कोन मञींदे त माना तू मोमिन आहीं कोन मुस्लमान आहीं कोन हबीब जो उम्मती आहीं कोन नबी तवन असां जो अण ॾिठे अल्लाह ते ईमान आ मुस्तफा के रब करीम पंहिंजो दीदार इन जे लाइ करायो त जीअं मुस्तफा रब जी वहदानियत ते रब जी तौहीद ते रब जी वजूद ते अल्लाह जे हुजर ते दलील आमिना जो लाल हुजे जो मुस्तफा